करतानी। हा। हा। करतानी येर मंथन करणू लागच। वा, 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 वा। मंथन करेन काई लागच? काई लागच बाई? पहिले दूध लागच। लागच। हा। हा। काई लागच? दूध। हा। पछ काई? अंकुश भिया केरो बीडी लागच कच। बीडी लागे अन दूध लागच। हा। अन दूधेन मेलणू लागच के मन। हा, हा। हा? वा। अरे दूधेन फ्रिजेम मेलणू लागच। वा, वा, वा। कतराक दन रच? हाव, तपाय तो साजेल नगरच बाई ऊ। नी तो। चार नास कर नाकच ऊ। ओन अंगारेर आंच दिने। वा। तोज ऊ चायार कामी पडच। पडच, पडच। नी तो चायारो नाश करच। हा, हा। पण ओम दही पडगी तो। वा। हा? हा, हा। अन दही नाकेन काई लागच? वा, वा, वा। दही नाके सारू हांडी लागच। लागच। ओन झेलणी लागच। लागच। ओन रशी लागच। हा, हा। अन ओन मंथन करेवा। वा, वा, बाई छ। हा, हा। मंथन किदी। किदी, किदी। पण वो दहीरो जामण बणाई। आहा। काई किदी? जामण बणाई। वो जामणे माईती नुणी काढी। आहा। जामणे माईती? नुणी। हा। हा। वो नुणी कंती काई बणो? काई? वो नुणी कंती घी बणो। वा। पूरे प्रांतेर माई वास मारे वाळो। घीच। वन संत सेवालाल महाराज, हा, हा। संत रामराव बापू। वा, वा, वा। हा? हा, हा। ऊ बणाच। हा, हा। मार भिका भिया ई वसरोच छ। हा, हा। पूरे प्रांते वळखच वन। घी छ ऊ। हा। पण ऊ कुण फरार वेगी जो को मन मालम। झेलणी फरार वेगी का? ओन रसीच गोल लागी बरं। वा। हा। छोरी पळी यारी।